कि केहू लाख प्रयास करके चाहे कि माया के जाल से निकले के ना निकली, लेकिन कहे के का काहे जय हो माया में भुलाइल बाड़ा तोता हो, हई खोता छोड़ के जाए के परी। काहे माया में भुलाइल बड़ा तोता हो, हई खोता छोड़ के एक दिन जाए के परी। का है काहे माया में भुलाइल बाड़ा तोता हो, खोता छोड़ के जाए के परी। सगरी स्वार्थ खातिर निमन बाउर होता हो, सगरी स्वार्थ खातिर निमन बाउर होता हो। ये दुनिया में केहू ऐसा आदमी नहीं है जकरा अंदर हृदय स्वार्थ ना हो केहू बाजी। बस कर बाबा हम बने रौरा रउआ अंदर तो साफा स्वार्थ नहीं है। चले के बारे एगो 10 टका ही कम मिल गो तो बाजना करे लगे, कोई को ब्यास के तरह कुर्ता फाड़ दिन 10 रुपए के चलते। यहाँ के अंदर स्वार्थ नहीं है, लेकिन ना सबका अंदर स्वार्थ बा। दे लोग कहेला कि माई बाप के अंदर स्वार्थ ना होला, कहेला लुनु, लेकिन ना माइयो बाप के अंदर स्वार्थ होला। कब ये बात बुझाला कब दूगो लइका बा, एगो लइका तनी कम कमाता एगो ज्यादा कमाता, तो मान जान जेठका के बेसी बा और छोटका के कम बा। स्वार्थ के चलते नु कि वो बेसी कमाता ओकरा में रहे तो हमनियो कह दे परिवस्थी चल जाई ओकरा सहारे, आ जौन कम कमाता जौन के अपने नहीं के भर दो ओकरा में हमनी के भरी, एहू में स्वार्थ बा। कहे के का तो सगरी स्वार्थ खातिर निमन बाउर होता हो, होता छोड़ के जाए के परे। काहे काहे माया में भुलाइल बाड़ा तोता हो, होता छोड़ के जाए के परे। काहे बबुआ उड़ जाई सुगनवा कदी लवट के नता की, उड़ जाई सुगनवा कदी लवट के नता की। कहा बारे भाई मीत कतौरी काकी, कहा बारे भाई मीत कतौरी काकी। उड़ जाई सुगनवा एक दिन लवट के नता की। आए दुनिया में जब गईला के बाद में कहाँ बड़े भाई मित्र काका अवरी काकी, केहू से मतलब भाई पैसा ले ली। अच्छा आई देखी तो हमरा है राम बाबू जी बानी बेतिया निवासी किना जी, वहाँ कह रहे माता पिता के नाम पर 51 रुपए का धनराशि प्राप्त भइल। हनुमान जी महाराज से विनती रही को माता पिता का आशीर्वाद हमारा राम बाबू जी पर बन रहो।
आ धन बानी भैया रोवा की जे माई बाप के नाम पर 10 रुपया देता नहीं। जय हो जय हो। हम ऐसा नहीं सन लाल लोग कह दे कोटि कोटि बंदन अभिनंदन करम का है कि एहू बार के लाल लो बालो जन अपना माई बाप के नाम पर 10 रुपया देस लो ना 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 1 रुपया ना आ कुजगहा बैठ जाइलो जितना खर्चा हो जाए क दिलो लेकिन माई बाप के नाम पर 10 रुपया ना कहीं दिलो ना। अच्छा हम पूछे के चाहतनी कि अबरा हमनी माई बाप है जियता तो 200 के चप्पल किन के नहीं खीदे 200 के चप्पल किन के नहीं खीदिया आ माई बाप के गईला के बाद में 2 लाख रुपया 3 लाख रुपया काम काज में खर्चा होता का उनका भेटा जाई उनका मिल जाई जियत रली माई तो 1 गिलास पानी ना पियल आ मुआला के बाद पीपर तर पानी पटावला तो उनका मिली ना ना मिली। ऐसे कदर करे के बाद तो जियते जी कदर करी मरला के बाद तो दुश्मनों के आंख से लोर गिर जाला दुश्मनों रोवे लगेला। ऐसे कदर करे के बाद जियते जी करी सेवा करे के बाद माई बाप के तो जियते जी करी कोनो गरज नहीं खे हमनी 2 लाख 4 लाख रुपया खर्चा करे ने काहेला माई बाप के मिले खातिर ना अपन नाम होई कि फलना बढ़िया जग कइले हां जी माने के पड़ी खर्चा कइले बड़ा कि ना जी नाम खातिर केहू के नाम मिलेला। ऐसे कोनो गरज नहीं खे 2 लाख 4 लाख रुपया खर्चा कइला के। अब देखी ना है ना सावन आवे वाला बा जितना जना लइका लो बालो सारा जना गेरुआ ड्रेस पहन के कामर लेके बोल बम करत बाबा के लगे जाइलो आ बबुआ करत न बोल बम आ बाबूजी खातिर बाबूजी के दे 1 लोटा पानी खातिर खटिया पर अटकल बा दम। जय हो। अब बताई शंकर जी पागल बड़े कि जमन लइका अपना बाप मातारी के ना भइल तू हेतना दूर से जल लेके आइल हमरा पर चढ़ावे खातिर मैं रहस बा कि ना पढ़ले बा जौन लइका अपना बाप मातारी के ना भइल तू हमार होई ना ना शंकर जी पागल बड़े ना बड़े सोचे वाला बात बका उड़ी जाई सुगनवा एक दिन लवट के नताकी उड़ जाई सुगनवा लवट के नताकी कहां बारे भाई मी कतरौरी काकी ए बबुआ तुरिया तिरिया चूड़ी फोरी रोई है अलोता हो तिरिया चूड़ी फोरी रोई है अलोता हो जकरा को हमनी अर्धांगिनी कहनी। अर्धांगिनी के मतलब होला सत्यनारायण भैया जे शरीर के आधा अंग के मालिक होके ओकरा के अर्धांगिनी पत्नी कहल जाला लेकिन वो पहले के पत्नी न होत रहे लो भैया खिसिया मत ए बरा के जोन अर्धांगिनी होता लो आधा अंग के मालिक नहीं खेल हो पूरा धन के मालिक होता लो धन के मालिक होता लो जहाँ ये कॉम्प्रोमाइज कोई नहीं टेंशन ला के गरज नहीं खे फोन है कि भास्कर बाबा क्या है अरे हमरा के नहीं मानत देवर से कह के एगो नीला ड्राम 1 बोरा सीमेंट मंगा ले भलू प्रचार भर रखो केतना गांव में से नीला ड्राम सीमेंट बिगा गो कहे के बका ततिरिया चूड़ी फोरी रोई है अलोता हो होता छोड़ के जाए के परे काहे माया में भुलाइल बड़ा तोता हो होता छोड़ के जाए के परी